मन्ने नू बता, क्या खातर चुगली करे थी मेरी? हैं? छोरी आगे चुगली क्या खातर करे? मन्ने कोई चुगली ना करी। तन्ने? क्रीम पाउडर लगाऊं, तेरे बाप की कमाई के लगाऊं? ये माणस कोनी, दरिंदे हैं, मार गेरेंगे छोरी ने, उड़े ना छोड़िए उन्हें। छोड़ूं कोनी एक पल भी इब, अर तलाक करवाऊंगा, कोर्टां में घिसड़वाऊंगा उन्ने। बटेऊ सै, थोड़ी आराम तै बोल ले। बटेऊ बड़ी राख दी, आंदे बोल्या मैं तो चालूं सूं, मुकाणा है हमारी। मैं चाहंदी भी नहीं कि मेरे तै ऊंचा कोई बोले अर मेरे तै कोई आंख तै आंख मिला के बात करे। नू सोच अक मैं तन्ने दर्जा दूं हूं, बस इतनी याद राख, नहीं मैं ना खड़े पड़े कर दी बाहर ना ला। खुद की बेटी तो जी तै प्यारी लागै है, चाहे महीना रह जा उरै तो भी नू ना कहे, अक बेटी सासरा संभाल ले जाके। अर मैं, 6 महीने हो गए मन्ने, तू तो फेर भी पाछले तै पाछले हफ्ते गेड़ा मार के गई थी। 6 महीने तो मन्ने अपने गाम के दर्शन कोनी करण दे रही। लेट होए जाऊं सूं, कितनी तावळ कर ले चाहे। खेत में कोनी गया है? खेत में कोनी जाऊं आज। ए, टिप्पण तैयार हो गया हो तो ल्या दे ना। बेरा नहीं इस बहू के हाथ, इसे चालै जुल जुल। न्यू कोनी अक भाई मेरी माँ ड्यूटी पै जागी, तड़कै टाइम तै टूक पो के दे दे। के करे थी इब लगे? खाणा ही बणाऊं थी माँ। खाणा ही कोनी बणा तेरे पे। मन्ने ड्यूटी पे जाणा हो सै, बेरा होगा तन्ने। फिर लेट थोड़ी हो गया आपको। ना रहण दे, भीतरां चली जा, ना किमे लेगी तड़कै पहला, मेरा तो सारा दिन मूड खराब रहेगा फिर। मैं नू कहूँ था, जगमाल कै मुकाण जाणा है। फिर मैं जाके आऊं, तम के करो सो? मेरे पे या एक ड्यूटी आला काम बण जाओ थोड़ा सा। वो उसकी बहू नू बोली लुगाई कम है, तो बूझ लियो घर ना चली जा तो। अच्छा, लुगाई कम है तो मैं ही फालतू सूं घर तै। मन्ने और बतेरे काम है ऑफिस में, अर मन्ने कोनी टेम इतना मुकाण मुकूण जाण नै, अपणा जा आइए। कुणबा का काम है, जाणा तो पड़ेगा। फिर कुणबा का काम है तो घर में तो एक जणा जाओगा, चाहे थम चले जाओ, चाहे मैं चली जाऊं। आदमी तो पांच छह हो रहे हैं, लुगाई दो ए बणी है। वा नू बोली एकली भुंडी लागूंगी मैं। लुगाई दो बणी है, फिर एकली भुंडी लाग गई न्यू कुकर? एक वा होगी, एक रमेश की बहू है बस। बतेरी फिर, कई जणे चले जाओ, कोई बैठा ना होवे। अर मैं ना ये इन फंडा में पड़ना ना चाहूँ, मेरा और काम बतेरा सै, मन्ने जाण दे, वार हो सै। एक तो गंवार का गंवार रह गया, मन्ने ऊपर तो इन गामड़ आल्यां में और बाड़ दे। तो आपस में तो जाणा पड़ेगा। कमाल करो तम भी। समाज में रहो। हाँ। मैं न्यारी हूँ समाज तै, मन्ने नौकरी करणी है, आई समझ में? अर तमने रहणा है गांव आल्यां में, तो तम चले जाइयो, मेरे लेखे तै लुगाई बण के चले जाइए, फिर मैं ना जाऊं। इससे ही कोनी सुणा भाई, या तो इब के जवाब दूंगा मैं उन्ने? सुणा के? हाँ, टोहंता टोहंता आड़े ती आ लिया, कसूता माणस है। के करूं, सर में दर्द हो रहा है, एक कप चा बणा दे। तो एक कप चा बणा के भी कोनी पी सकदा तू? यार, तू क्यां खातर आ री है? तो चा मन्ने बणा के पीणी है तो। हाँ, तो तेरे इस चक्कर में अपणे घरां भी कोनी जा पांदी मैं। मैं किस खातर आ री हूँ? 1000 बै कह ली, एक बार प्रिया ने बुला ले, मन्ने मेरे घर के बुला, 2 साल हो गए मन्ने घरां गई ने। मन्ने कितने फोन मिला लिए, तन्ने बेरा है? अगले नू कह है, मेरी सासू नौकरी पै जा है। सासू नौकरी पै जा है, एक दो दिन की छुट्टी कर ले, और वो भी एतवार उतवार की तो सारे ही छुट्टी हो हैं। तन्ने नू कोनी बेरा उसकी सासू कितनी कलिहारी है, वो आ जाए मान जा, तो उसने ले कोनी आऊं मैं। कलिहारी, कलिहारी नी, घमंडण भी सै, घमंड लिया दिया ना पड़ता होगी सासू का। ठीक सै, मन्ने भी एक दो बार पहले प्रिया तै बात करी थी, और आज भी देखूंगी बात करके नै। जब भी नोए कहवै थी भाभी, मेरा ही बतेरा जी करे आण नै, पर के करूं, सासू तै पूछण जाऊं, वा पट दे ही नाट जा है। बटेऊ तै कहूं तो नू कह दे है, मेरे तै पूछण की जरूरत ए कोनी, जाके नै माँ तै पूछ ले। अरे यार, गलती तो मेरे तै हो रही है, जब पहले तसल्ली कर लेंदा तो क्यां नै उड़ै ब्याहंदा मैं। तसल्ली तो या थी शाणा, नू समझ में आ रही थी, ले सासू नौकरी लाग रही है, छोरी नै सुख हो जाएगा। ना तो घणी तो आज के टाइम में ना सासू बहुआं की कलह घणी होवे है भाई, सासू लिकड़ जे अपणे, सांझ नै आवे या घर का काम करे पा जा, पर नू थोड़ी बेरा था अक कती ए बंध जाएगी म्हारी छोरी। बंधनी तो थी, वा नौकरी पे चली जा है, वो किमे करदा कोनी, सुणने पड़े ताने उसने। तो के करां इब, मैं भी नू सोचूं हूँ, जब प्रिया आ जावे ना, चाहे एक रात खड़ी खड़ी आ जाओ, जिस दिन वा आवे ना, उस दिन मैं जा आऊँ, अगले दिन उल्टी मैं घर आ लूँ, वा अपणे सासरे चली जावे, पर वो सुख भी कोनी। एक बात तो है सैनी, तू अपणा फायदा देखे, प्रिया नै थोड़ी बुलावे है। अरे या बात कोनी, आ जांदी तो ले मैं भी जा आऊँ, बाकी बात तो या थी, वा छोरी भी उड़ै दुखी हो रही है। फोन पर बात करूँ थी ना, रोण लागी। नू बोली, नू बता दे भाभी, बेच राखी हूँ, ब्याह राखी हूँ, अपणे घरां ती आण की चोर हो रही हूँ मैं। उनका घर में सिर्फ एक माणस सही है, वो है उसका सुसरा। वो बात। तो सुसरे की तो चालण ना देती सासू, सुसरा क्यां में सही हो गया? वो है तो मैं कहना चाहूँ हूँ। वो तो कति गऊ माणस है, पर अगले की चालदी तो कोनी घर में, चालै तो उसकी बन्नो की, उस सासू की। इब मैं न्यू सोचूं थी, चल मैं तो टाल मार दूंगी, कोनी जांदी अपणा घर, मेरा भाई आ जाएगा, न्यू कहूं था होली का सीधा साधा दे जाऊंगा बेबे, चाहे अपणा नाक ने ले जा, तन्ने भी आए घणे दिन हो गए। इब मैं तो आ जाऊंगा सीधा देण, माँ तो ना फेट पावै, वीडियो कॉल कर कर के ना मेरी माँ तै चेहरा दिखाणा पड़ै है अर उनके देखणे पड़ै हैं। इब तू मन्ने एक बात बता, तेरे तै सलाह ले लूं? बोल। मैं जाऊं प्रिया के? तू तो नहीं, मैं भी चालूंगी, मेरा जी कोनी करदा। तो ठीक। मन्ने तो जाण कोनी दे, आप न्यू हो जाएगा अक मेरी रोटी कौन पोएगा, डांगरां का कौन करेगा। तो फिर ठीक सै, तू भी घूम आइए इस बहाने। हाँ, करूंगी मैं फोन पे बात, जा के आवांगे ले। चल, चाय बना दे एक बार। कसूता माणस है भाई, चा चू तो बना के पिए ले। सुणै, वो मेरे लत्ते प्रेस करके राखिए, कल मैं जाऊंगा। मन्ने भी जाणा है दिखा, ले दो माँ पे परमिशन, कह दो माँ तै। तेरा रोज का यो ही राग हो रहा है, अर सुण सुण के मेरे कान पक लिए, अर तेरे ते कह कह के मेरा गला सूख लिया। माँ की परमिशन के बिना डींग भी नहीं पाड़ सकती तू। हाँ, तो मैं के नू कहूँ, मन्ने इब छोड़ के आओ, मैं नू ए तो कह रही हूँ, माँ तै बूझ लो। और थम तो नू करण लाग रहे हो, ज्यूकर पाछले हफ्ते जाके आई हूँ मैं, 6 महीने होने जा रहे हैं। और नू भी कोनी कोई 100 कोस है मेरा गाँव, मैं आपे चली जाऊंगी, बस में बिठा दियो बस। अच्छा, बिना पूछे ही चली जाओगी? तो मैं कहण तो लाग रही, सांझ नै माँ आवै जद बात कर लियो, कह दियो माँ घणे दिन हो गए, इसके भाई का भी फोन आया था मेरे धोरै, भेज दे इसने 2-4 दिन। और फिर रोटी टुक्का की तो समस्या है, माँ थोड़ी बखत उठ जाएगी, खुद खुद का ही तो टिफिन बनाना है। माँ की सरकारी छुट्टी होगी ना जिस दिन, उस दिन मिलवा लाऊंगा तेरे घर नै। अच्छा, के उन्नै छू के आऊंगी, हाथ भिड़ा के भाज आऊंगी, हैं? अरे 1-2 दिन। कोन्या 2-4 दिन। 2-4 दिन के सपने ना लेवा। अर जब 2-4 दिन के सपने लेवा ना तो माँ पे ते परमिशन लेके जाइए। तो थाम ल्यो ना, थारे ब्याही आ रही हूँ, माँ के ब्याही आ रही हूँ। और रही सरकारी छुट्टियां की बात, तो वे चाहे 10 दिन की पड़ जाओ, तो भी माँ ना जाण दे। फेर नू कह देगी, अक ड्यूटी पे जाया करूँ मैं, ये मेरी छुट्टी पड़ी है, मेरी सेवा पाणी कर, मेरे हाथ पैर पोंछ्या कर। जिस दिन छुट्टी होगी उस दिन मैं ले लाऊंगा। फालतू दिमाग ना चलावा, वो मेरे प्रेस करके रखिए कपड़े, कल हमने जाना है। कित जाओगे आप? जाना है किसी शादी में। हाँ बस, ये ब्याह शादी अटेंड करे जियो, मैं फंसा के छोड़ दी उरे, जेल खाना बना दिया यो। एक तो इतनी ऊंची आवाज में ना बात करे। कोनी माँ इब, ड्यूटी जा रही है। हाँ, ड्यूटी जा रही है, अब बाहर और भी होंगे, फिर बाबू भी होगा। किसे की ना सुणती है बुड्ढी, बड़े खसम की है ना। हाँ नू ए तो प्रेस कर ले। थपेड़ा हाँ मारूंगा, दीवाल में भिड़ेगी जाके। मेरे आगे तो शेर बण्या रहेगा और अपणी माँ आगे गिद्दड़ बण जाएगा। किम्मे भी ना बोल्या जा इस पे, के नू ना कह दे, अक भेज दे माँ 2-4 दिन गाम, कौन ना जाते अपणा गाम? बाबू। हाँ। ले 3000 रुपये दे दे। मेरे पास 30 रुपये कोनी। क्यां तै कोनी? बड्डा स्याणा तू घर में, अर नौकर रुपये कोनी 30। सवेरे का हुक्का पीसर बैठ्या हूँ, तमाखू लेण के पीसे कोनी। फिर उधार में लियांदा रामचंद्र के तै। कौन देगा उधार? काम छोड़ के जावां, दे देंगे 1-2 दिन में। नहीं घर ना रुपये रहे ले जा, कौन नाटै तने? तेरी माँ। मेरी माँ नाटै है? मेरे पे मांगणा रह, तेरी माँ पे मांग ले। हो बाबू, जीणा हमने ठीक सै, अधमौत कोनी मरणा। न्यू कहूंगा रुपये दे दे, घेटी बीच नै भाजै है, न्यू कहूंगा के करेगा, 2 रुपया का भी हिसाब ले ले है, और मैं मांगू 3000, तो 30 बर हिसाब मांगेगी। तो काम में सिर ले जांदा होगा। तेल ले आणा है, वहाँ गेहूं सोक्का मारण ला रे, तड़के मांगर का ट्यूल खाली है, भर देंगे 1 किला इसे, परसों खुद चला लेंगे, 5 दिन बिना फिर था नहीं गा। तो मन्ने के सुणाओ है, तेरी माँ पे पीसे ले ले। मैं तो भाई काम करूँ, रोटी खाऊँ हूँ और अपणा पे किम्मे कोनी। माँ का भरोसा तो गेहूं सूखेंगे बाबू, और जब मांग लूंगा, न्यू कह देगी 5-7 दिन में नहर आ जाएगी, या राम बरस जाएगा, देख ले बाट बेटा, क्यों खर्चा लगा, के बात, अर्थी पर धर के ले जाएगी के इतना धन है, सब किम्मे याड़े छोड़ के जाएगी, कोई कोनी ले जांदा। अगली न्यू कह दिए तड़के गेहूं नहीं होए ना, म्हारे तै उलाहणा ना दिए। या तो मैं आप कह दूंगा, और अड़ोसी पड़ोसी भी कह देंगे, कंजूसी में इतना नुकसान होया है। मैं तो कल मुकायन खातर कही थी, मेरे सर पै आई। सौ सुणाई जगमाला ने मेरे ते ही। सही है, या कित्ते कोनी छड़ाण जाण जोग्या है, भाईचारा ने बिगाड़ेगी, इन्हें सिर्फ रुपया दिखा रहा नौकरी। न्यू बोले भाई, कुणबा काम है, हम थारा आगे पावां सब क्या है मैं। अरे एक छोटा सा काम कही थी, तू तेरी बहू ने नू नहीं कह सकता, चाल पड़ेगी। और के जवाब दूं भाई उनने? और लुगाई भी नौकरी लाग रही होंगी, पर वहाँ तो इन्हें वाह बात है, आपसरी कामां में दूर हटदी कोनी, घर कुणबा तै दूर हटदी कोनी, पर या हटण लाग रही है। सुणदी तो कोनी किसे की, खाण नै आवै सीधी। इतना तो बाबू आ दिखै तनखा, ठीक सै, तनखा का घमंड है, अर घमंड कदे न कदे टूटैगा। नौकरी तेरे लिबास सै दुनिया लाग रही है, फेर या तो भाई प्रधानमंत्री जिसी पावर दिखावै अपणे पे। हाँ बाबू, तू दबदा हुआ, मैं बस माँ की इज्जत करूँ हूँ, नी पाँच चार इसी सुणाऊँ, ठीक सै, भाजदी भूंडी लागै। मैं किम्मे कोन दबदा, रोले तै डरूँ हूँ। फिर वो 3000 रुपये दुआ दिए तो ले आऊंगा तेल। भाई, तू ए बात कर लिए, मन्नै कोनी बेरा। मैं मूत के भर दूं, तू बात कर लिए, भर दिए नाटैगी रुपयां नै। सब किमे मन्नै खाण नै आवै है। बोल, आपकी माँ पै रुपये कोन मांग सकदा यो। इसे महंगे महंगे फूलां के पौधे ल्या के दिए थे, अर इनकी खुभात कोनी करी जांदी। ये तो जमा सूख गया, इस बहू नै भी जमा ही लखण कोनी ने। एक काम माँ री। 3 घंटे। वो आगी सैलरी तेरी? हाँ, आगी। वो पीसे दे दे ना मन्नै। अच्छा, पीसां की तो इतनी लगन सै, काम करण की लगन कोनी। क्यों माँ? मेरे आली सैलरी की बाट देखै के तू? तेरी सारी बात मानूं, तेरे कहे होड़ सारे काम करूं मैं, बता कौन सा नहीं करदा? हाँ, मेरे कहे होड़े सारे काम करै। तू एक काम और कर दे मेरा बेटा। बता। उस बहू नै समझा दे, मन्नै टेम सर टिप्पण तैयार करके दे देगी। क्यों, रोटी नहीं बणा के देंदी वा? चार परांठे घालै मेरी खातर सवेरे, भां भां करके घलवाणे पड़ैं। ए माँ, मैं उसनै समझा दूंगा, अर कहवेगी डांट भी दूंगा, अर जै न्यू कहवेगी ना गद्दा धर दे, वो भी कर दूंगा। अच्छा, यो काम भी मेरे सिर मंढ दे, अर लोग न्यू कह दें अक या इसकी सासू पिटवावै इन्नै, खुद नौकरी लाग रही है, बहुआं नै पिटवावै, या ए कहणा चाहता होगा। मेरी बात सुण माँ, मन्नै पीसे दे दे, तन्नै कहे था सैलरी आंदे तेरे हाथ में धर दूंगी। फिर ल्यावैगा के तू? अर तेरे तै बताई थी, फिर तेरे दिमाग में तै लिकड़ जा। मेरै हजार टेंशन सै, एक तेरे लिए सैलरी आली न्यू कोनी है कोई प्रमोद या चीज ल्यावैगा। इब देवैगी के ना? ना, मेरे पे कोनी पीसे। देख माँ। कढवा के कोनी ल्याई मैं, बैंक में पड़े हैं। फिर चाल, आज चाल लेंगे, छुट्टी है तेरी। अच्छा, हफ्ता में एक दिन छुट्टी मिलै मन्नै, टांगे राखो मन्नै, आज बैंक में चली जाऊं, सरकारी छुट्टी सै। अच्छा, न्यू कहूँ था माँ, तेरी छुट्टी भी है आज, उसनै प्रिया नै उसके घर में लुआ आऊंगे। अच्छा, अच्छा, तो पीसे न्यू मांगै है, गुलामी करै बहू की, अर चोपड़ी चोपड़ी बात लावै माँ आगै। न्यू कह दे ना, अक भाड़ा चाहिए है, बहू नै मिलवा के ल्याऊंगा, काम उसका बाप करेगा घर का। मन्नै तड़कै जाणा हो ड्यूटी पे, सारा काम, बर्तन, रोटी, पाणी, झाड़ू, पोछा, कौन करेगा? देख माँ, पीसे तो चाहिए मन्नै किसे और काम खातर। अर रही बात तेरी रोटी टुकड़े कौन करेगा, ईब जाऊंगा अर सांझ नै उसनै वापस ले आऊंगा। 6 महीने हो गए माँ, जा लेण दे एक बार। फिर 6 महीने हो गए तो के ल्यावैगी? के ल्यावै थी माँ, अपणे घर आळे तै मिल आवैगी। उरै बुला ले उसके भाई नै, फेट जाएगा। माँ, कत्ते जिद बांध रही है तू भी। अरे तो घर का काम कौन करेगा? मैं ड्यूटी पे तै आके फेर करूंगी के? सांझ नै जावैगी, सवेरे जाए पाछै मन्नै बेरा उसका। फेर उसका भाई न्यू कह देगा, इब वार होगी, ना जाइयो, तड़कै नै जाइयो। वा भाई भाभी में रमड़ी रहेगी अर मैं आड़ै धंधा पिटे जाऊंगी। ए माँ, तू ना मानै किसे के भी, ना ले जाता मैं बस। फिर मन्नै पीसे दे दे माँ। आज तो कोनी मिलै, तड़कै नै दे दूंगी। तड़के फिर तू ड्यूटी पर चली जावैगी। अरे तो आंदी होई कढवा के ल्या दूंगी। चल ल्या दिए, याद तै कदे भूल जाए, मन्नै जरूरी देणे हैं। मन्नै एक बात बताओ, थम सारे मेरी नौकरी पे किमे आसरा तक रहे हो के, किमे हाथ पल्ला थम भी हला ल्यो। न्यू तो तेरा बाबू किते मुकाण जावैगा तो भाड़ा मैं दूंगी। न्यू ए तू जे ल्याओ चार आने की दाल घरां रांधण नै, खर्चा मेरे पे। क्यों? थारे हाथ कट रहे सैं। ये तो ताने देण लाग गए ले। सही कहूँ सूं, ब्याह दिया, थ्या दिया, बहू वाला हो रहा सै। अर थोड़े दिन में पोता पोती हो जाएंगे मेरे। जे मेरा काम मिल जाएगा नी, तेरे सारे पीसे दे दूंगा। तेरी नीत कोनी काम मिल करण की, तेरे बाप की ढाल खेती करेगा तू? के करूं मैं? किते लागूंगा ले 10-15 दिन। सिर फोड़ ले मेरा, मेरा माथा खराब ना कर, मैं ड्यूटी पर तै आई सूं अर तू मन्नै चाय घूंट बणा के दे दे। छुट्टी आला दिन भी कोन, झूठ बोलणा पड़ै, ड्यूटी पर तै आई सूं, सांसें ना लेण देंदे। लड़की भी कोन समेटी जा। बाबू, बाबू नमस्ते। आरती, हाँ। ठीक सै? राम राम जी। राम राम बेटा। बेटी, वो ठीक सै ना? हाँ, नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाय, फोन फान भी कोन करया? बस मेरा नुए जी करग्या जी, तो मैं आ गई। ठीक करया, बिना फोन करे आगी, बढ़िया तो है। एक आधी बार बिना फोन करे भी आणा चाहिए। आजा बेटी, मैं तो जाऊं तो थी ड्यूटी पे, पर आज तेरी खातर घरां ए रहूंगी। पर मैं न्यू कहूँ था जी, मैं चालूं हूँ, मन्ने थोड़ा तकाजा है। अरे ना, परसों ना छुटवा दियो प्रमोद का हाथ। चाह पाणी तो पी ले बेटा। पी लेंदा जी, पर मन्ने तकाजा है। पहले लिख के ल्याए सो के, अक परसों ने छोड़ आवांगे। बेच राखी सै? ना, बेच तो कोना राखी, फिर उड़े भी तो काम था। ओड़े काम सै तो सारी जिंदगी काम ए करेगी या थारे? आई है तो पाँच चार दिन तो डटेगी। इसा तावला के हथेली पे सरसम हरी हो सै। फिर बटेऊ सै, थोड़ी आराम तै बोल ले। बटेऊ बड़ी राख दी, आंदे बोले मैं तो चालूं सूं, मुकाणा है हमारी। कोई बात ना जी, कोई चार पाँच दिन में घाल दियो। चाह पाणी पी के फेर जाइयो, घाल द्यांगे चार पाँच दिन में, म्हारा जी करा जिब छोड़ आवांगे। वो प्रमोद खाली होगा उस दिन छोड़ आओगा। आ जाओ। चलो, था तो तकाजा ए, पी ल्यां। हाँ। कोई बात नहीं, पी लो, आ जाओ। भाभी, नमस्ते। आरती? भाभी। आजा, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। अचानक किस तरह? फोन फान भी ना करया, मन्ने तो बताई भी कोनी। बस न्यू ए आणा होगा, मेरा जी कर रहा था, मखा भाभी तै अर माँ तै मिल आऊँ। माँ ने बेरा था तू आ रही है? हाँ, माँ मिली थी बाहर। तो माँ ने भी ना बताई, मेरे तै तो बता, किमे खाण पीण का बणाऊं और बढ़िया। और कोई ना, बैठ। ठीक सै? आए, तू तो जम्मा भी माड़ी ना होंदी है। इतनी भी फुलावट ठीक कोन्या, सेध देगी आगे। इबे तेरी उम्र कित होई है, तू तो पूरा माँ आला शरीर लेती जा रही है। के करूँ भाभी, कोशिश तो पूरी करूँ हूँ वजन कम करण की, पर होता ही कोना। अर एक थारा बटेऊ इसा मिलगा, कुछ काम ना करण देंदा। बेबे, करम ठाडे ले रही है, नाम ने देख ले, रह रह माटी होण लाग रही है, बस बूझे ना तू। के होगा भाभी, इस घर में तन्ने के दुख होगा? आए, के दुख कोन्या इस घर में, नू तो बता दे। तू अपणी माँ ने जाणती कोन्या, तू भी इस्से घर की छोरी है। अर मेरे तो अचंभा इस बात का आवे है, देख, माँ ने ढंग तै बेरा है अक तू सासरे में किम्मे काम ना करती, बटेऊ किसे काम का हाथ ए ना लगाण देता, फेर भी घणी ए प्यारी लागे है, क्यों तू बेटी रहेगी। अर हम, एक मिनट तो बैठ जाओ, दिखा ठा ली। ना ये सोट मारे सीधे, क्यों बहू रह गई बेबे, दूसरे घर की हाँ बेटी तो। ना भाभी, इसा तो कोनी करदी मेरी माँ। ए, तेरे पूरी मेर करे है। हाँ, तो मेर तो करेगी, पड़ोसियां की तो क्यूकर कर देगी, बहू तो एक कहूँ, मेर तो मेरी ही लेगी, पर काम में तो घिसे राखे है बेबे, मिनट की भी फुर्सत कोन लेण देती। सारा दिन चाय प्याय क्या, या ही खत्म ना होंदी। ए भाभी, बुढ़ापे में ऐसा ही हो जा दिमाग। ना ए, इब्बे कित बुढ़ापा आ गया, मैं ही बुढ़ी हो जाऊंगी माँ का आगे तो। हाँ तो इब तक भी मेरे तै भी घणी छल्ली रह है। सौ ढाल के तो इसे क्रीम पाउडर राखे, मन्ने तो नू भी ना बेरा के के यूज हो है इनका। ए भाभी, माँ ने तो शुरू तै ही ओढ़ण पहरण का शौक है, तू क्यों भड़क ले रही है, तू भी ओढ़ पहर ले। ए रहण दे आरती, मैं तो करती सुथरी भी लागूं, फेर माँ की के उम्र सै, उम्र के गैल शौक अपने आप खत्म हो जा है। अर बराबर के बालक हो जा तो ऊँ सिंगार पट्टे ना करे जा, पर वा के डटे है। अर नू तो बता, कितने एक दिन खातर आई सै? ए भाभी, मैं तो दो दिन रुकण खातर आई थी, फेर माँ बोली सात आठ दिन तो रुकी जाइए। बता देख ले, खुद की बेटी तो जी तै प्यारी लागे है, चाहे महीना रह जा उरे तो भी नू ना कहे, अक बेटी सासरा संभाल ले जाके। अर मैं, 6 महीने हो गए मन्ने, तू तो फेर भी पाछले तै पाछले हफ्ते गेड़ा मार के गई थी। 6 महीने तो मन्ने अपने गाम के दर्शन कोन करण दे रही। और तो के बूझेगी तू, फेर तू नू कह देगी मेरी माँ का खोट कित सै। ए भाभी, चल कोई ना। कोई कोई लुगाई नू कहेंगी कि सासू का नाम ए बुरा होया करे, सासू बुरी ना हो, असल में तो होए है सासू बुरी। चल कोई ना, छोड़ तू। मन्ने तो छोड़ राख्या है बेबे, सोच ली मन्ने तो उरे ही जिंदगी कटणी है, यो ही जेल खाना है। मैं तो नू सोच लूंगी कोई ना कोई बड्डा जुल्म कर दिया और उस चक्कर में फंस गई उरे आके बस। ए भाभी, क्यों भड़क ले रही है तू? ए तन्ने ना बेरा, एक एक दिन क्यूकर काटूं मैं उरे? फेर मेरे भाई तै बात कर ले तू। ओहो, तेरा भाई? वो तो चले जा, मेरा होगा, उसका औलाद होगी। बाबू की ना सुनती, बाबू के सिर ऊपर का बोले है। इसा के? इसा के? तन्ने ना बेरा, और तेरा भाई तो बिल्लू का बिलटना है, जड़े ना माँ बोले, उड़े ना पाछा पाछा हो ले है, चाहे गलत और चाहे सही। अच्छा। ले, मैं एक बार ये कपड़े समेट के आऊँ, चाल इतने चाय पानी बना दूँ मैं। ठीक बा। तू ना बनाइए। ठीक है। फिर किक्का रोली मचाओगी। माँ, सोगी के? ये लेटी थी, बस आंख लाग गई थी। उठ ले तू। सोई कोनी है के तू? ओह। तू आड़े सोंदी रही है। वा मेरी भाभी तेरे बारे में के के कह रही थी, तन्ने बेरा भी है? दाऊ बैठ से ऊपर हो गई। के बैठूं, छो तो मेरा घणा उठ रहा है बस। हाँ, ये बता के कहती? देख माँ, मेरा तो नाम लिए नहीं। मेरी भाभी तेरे बारे में बेरा के के कह रही थी? के के कह रही थी? सच्ची सच्ची बता, सच्ची सच्ची बता। देख माँ, मेरा तो नाम लिए मत ना। और मेरी भाभी नू बोली, कै दिन खातर आई तू, और के नाम कद तू जावेगी बता, आई नै मन्नै वार नी हुई, मन्नै भेजण की और सोच। फिर उसका के हांडी में मुंह देवे सै? और तेरे बारे में भी उल्टी सीधी बोल थी वा। के उल्टी सीधी बोल थी, तावली बता। नू कहवे थी, अक के नाम देख, तन्नै तो आए हफ्ते बुला ले और मन्नै जाण नी देंदी, मन्नै महीने महीने हो जाए है। अच्छा। जाए अपने घरां। फिर मन्नै कह्या, बात लेण खातर, मन्नै कह्या, मखा मेरे भाई तै बता दे। नू बोली, भाई कित तै सुणै था, वो भी तेरी माँ बरगा हो रहा, बुढ़ापे में गिर के आवे। इसी अच्छा, कमाई नी खावा माँ की, माँ की माने है तो। नू बोली, मैं तो सिंगरदी भी नी, और वा ए सिंगरै बुढ़ापे में। तू रुक, देख तू, मैं करूँ उसनै सीधी, के वा लाठ बणी बण रही सै। ए माँ, इब नी कही कुछ भी, मेरे जाए पीछे कह दियो जो कहणा। इब तो माँ आई, इब फिर वा मन्नै भेज देगी, घर में क्यों कलेश करो थम? तू कहवै है तो टाल कर दूंगी, मैं तो तेरे जाए पाछै ले लूंगी आडे हाथे, न्यू कुकर कह दे। या इब इतनी कहण लाग रही है, इब तो मेरे आगे कह रही, बाहर के बेरा के के ला के आंदी होगी या। और रही बात तन्नै भेजण की, तो मैं अपणा दम पै मंगाऊं सूं। इसका बाप कै तै ल्यावै, इसे तिगने टीन छाण बरगे। माँ नहीं, उसका के वो है देण लेण नै, वा भाभी सै, वा मांगण खाण आले बरगे दे दे सै चार तिगनी। जाए तो भेजूं कोनी। माँ, उसका रोणा तो नहीं पड़ रहा है, वा तो जांदी कोनी साल साल भर, उन्नै कोई बुलांदा कोनी, और मैं आ जूं तो उसकै सुहाण कोनी। अरे तो मैं ल्या ल्या के देण लाग रही सब किमे, आड़े तै बरतै सै, के ल्यावै आपके पीहर तै? देख माँ, मैं तो नू कहूँ, जितना हो सके दबा ले अपणी बहू नै, अर नी फिर हाथां में तै लिकड़ जेगी। ठीक कहो है या तो, मेरी ए कमाई खावै, मैं तो तड़कै जाऊँ ड्यूटी पे, बेरा कोनी के के बणा के खावै सै। Our new और कह, बोले यो भी इसकी माँ की कहे में सै। देख ले बता, नू नी होया अक आई है, चाह पाणी की पूछ ले, और एक की दो और लाण लाग गई। कोई बात नहीं, मैं आप देख ल्यूं, तू चिंता ना करे, तू ठाठ तै रह। और एक और बात, तू रहोगी ना इतने, मैं ड्यूटी पे ना जाऊं, आड़े रहूंगी। हाँ, देख ले तो। छुट्टी ले लूंगी। सही। ठीक सै, कर ले आराम। ठीक है। नू कह थी कि चाह लेके आऊं, देख ले, इब तक ना आई। ए रहण दे बस, मन्नै बेरा सै जिसी कोकिंग प्यावैगी। के बेरा, मैं तो कहूँ संभाल ले, इब भी हाथां में तै जाण लाग रही है। ए, मैं न्यू खींच दूंगी, तार बरगी सीधी कर दूंगी मैं तो। और मेरे बाबू के बारे में भी बोली या तो, नू बोली, अक के नाम ना तो बाबू नै बोलण देंदी, ना तेरे भाई नै बोलण देंदी, बता। कोनी बोलण दूं, कमा के खुआऊं सूं। और रही ओढ़ण पहरण की, चलाण की, भाई लावेगी, कमावे नहीं है। अर ओढ़ूं पहरूं हूँ, तो मैं बाहर अफसरां में खड़ी हूँ। तो कौन और इसी सीढ़ी होई जाके खड़ी हो जाऊं के? कौन से अपणे घरां तै लावे है वा? ठीक सै, मैं चाय बणा के ल्याऊं तेरी खातर, फिर सोवांगे माँ बेटी आराम तै। बढ़िया सी अदरक गेर के बणा के ल्याऊंगी, मेरे के हाथ कट रहे। माँ, तू क्यों लेके आवे है? उन्ने कह ना लेके आवेगी। डट जा ने, मैं उड़े जाके ना भांडे बजाण लागूं, भाजी आओगी। अर फिर पकड़ के चोटी नै कहूं, चाय बणा मेरी खातर। और मेरा नाम ना लिए माँ। ना, ना। ए महारानी। हाँ माँ, हाँ, हाँ माँ। के करे थी? किमे ना, रसोई में काम लाग रही थी, के हो गया? तेरे पै इब लग चा कोनी बणी छोरी खातर? माँ, चाय बनाण लाग रही थी, तन्ने थप्पड़ मार। फिर बोलिए, तेरी औकात सै मेरे सामने बोलण की? तन्ने तो मैं फेर बताऊंगी। उस छोरी नै चा बणा के दे दे फट देसी। अर एक कप मेरी खातर भी बणा के दी। उन्ने थप्पड़ मारण का क्या हिसाब बना रहा? दूसरा और लेगी कि तीसरा? क्या हिसाब बना था? इब तू मन्ने हिसाब बताओगी। जो कहूँ ना, उतना ही काम कर। इस घर में तेरी जितनी औकात है ना, उतना ज्यादा पैर फैलाने की कोशिश ना करे। समझ गई के? समझ गई। चाय बना दे फट देसी। रहण दे, बीए पास है, खेत में धरती पाड़न का सै, पेन चलाण का कोनी। मन्ने सोची नया पेन होगा। ओहो। इसका तो सिक्का ए कोनी। वाह, दिखा कोनी? सिक्का ही कोनी। सारी हाण गुस्सा में क्यां तै बोल्या करे? सारी हाण गुस्सा में के, और किसने कहूँ? वा छोरी आई है पाँच चार दिन, उसकी खातर न्यू तो कोनी है कभी किमे बढ़िया चीज बना दे, कोई न्यू पूछ ले उसना दुख सुख की, ऊपर ते ऊपर टोंट और मारे है बाबू। बाबू, वो 3000 रुपये दिए। ले ले भाई, बैठी तेरी माँ। क्यां के? गयो वहाँ स्प्रे कराऊंगा, वहाँ बाल काली होने लग रही। अरे फिर 3-3 हजार का स्प्रे होया करे के? एक आधी बार थोड़ा बहुत कर भी लिया करो काम, बिना स्प्रे कोन काम चले? फिर खावा के की? वो सारी खराब होंगी टूट टूट के। मन्ने खाणी सै, मैं घरां रहूं सूं। फिर खर्चा दोगे जब वो बचेंगी। चार टुक तड़के लेके जाऊं सूं, सांझे आके बड़ूं सूं। बीमारी होने लग रही उनमें। दे स्प्रे मारण लाग रहा है। मेरे नाम की तो बीमारी, तम सारा कुणबा सो। तू है सारा कुणबा की। बताऊं के? मेरी माँ। बताऊं? हैं? घणा नहीं बोलण लाग्या, इतना धरती मरे इतना बाहर। घणा के बोले, ठीक के कही होगी माँ। मैं बोझ सूं, ढीठ आ जांगी, एक दिन ड्यूटी बना जाऊंगी जे। जब वो दो कट्टे लिकड़ेंगे किल्लां में, जब न्यू कहोगी करया कोनी था इनका। महीना वाला दिन इतनी सैलरी आवै सै, आई समझ में? हाँ, सैलरी खा के मर ले। तेरे लिए एकले दाणे तै कोनी काम चलता, नून, मिर्च, साबण, तेल, शैम्पू, बहुत कुछ आवै सै। दाणे तै पेट भरता होगा, सैलरी तै पेट कोनी भरता। जरा इन्हें राख लेना, मैं क्या क्या कर दूंगी। ओए, चुप हो जा ने। चुप हो जा ना बाबू, फिर न्यू भी कहोगी खेती कर लो, खेती खातर खर्चा भी चाहिए। मन्ने इतना बोलता अच्छा ना लगे। तो खेती में खर्चा तो लगेगा। फिर इतना इतना लगेगा, नीत करके मांगे ने। तू ले दे स्प्रे। मैं सूं बोझ। पर्ची बना के देगा तो। नौकर लाग रही हूँ थारी, थारा आगा आगा हांडे जाऊंगी मैं। फिर ना तो नौकर लाग रही, ना तू लिया के देंदी, ना रुपये देंदी। कुकरे तो जीण दे माँ। जीण दे, मैं घेटी में उठा दे रखा तेरे। तन्ने तो काम कर रखा, कोड़ा भी चांगले की ना कटी ना बची। कट जाओ तो ठीक रहे। कट जाओ ठीक सै। ए माँ, वो कर दिया है काम वो। क्या कहा? बार बार तो तेरे तमने पीसे तै न्यारा और किमे काम सै? तन्ने कल के बोला था मेरे ते? मैं कोनी गई ड्यूटी पे, छोरी आ रही है। अर ना मैं जाऊंगा, रहूंगी इतने। वो छोरी का बैग भर दिए, अर तेरी चेता पर रुपये धरांगे लाकड़ियां की जगह। छोरी जाम्योड़ी सै मेरी, आई समझ में? फिर हमने आश्रम में तै ल्याई थी के? किते कुरड़ी पै ठा के ल्याई होगी। की टांड लाग रही थी ना? और छोरी तो 6 महीने में आवे सै। ए माँ, इब चाल ले चले, वार होगी के बे? मेरे पै ना जाया जावे, मन्ने बेरा तू बहू के भीतर में धरेगा। के करा कोनी पीसे? अरे ले जियो पीसे, 3000 रुपये लिया दिए इसने, खाद स्प्रे के लिया के देवे। यूं कोनी है कोई तेरी माँ के सामने ना बोलो। माँ, 4000 मुआ दरमाना लटकाओ, मन्ने पीसे दे दे, तेरे ते पहले कहे था मैंने। मेरे पे कोनी चवन्नी भी। और अगला हिसाब कर लेंदे पहले, आ ले। इब स्प्रे के पीसे ले लेंदे, वा भी नटवा दी। करड़े काम हो गए भाई, पीसे मांग लिया, बीच में ये बालक कूद पड़े हैं। देवी मंड में आओ तो। माँ, माँ, मेरी बेइज्जती हो लेगी, मैं सही बताऊं तेरे तै। अरे, एक महीना पहले तेरे तै न्यू कह दी थी, माँ, सैलरी दे दी माँ मैंने। मेरी बेइज्जती कोनी होंदी, मैं तड़के झोला टांग के जाऊं जब, हैं? लोग न्यू कह हनुमान की बहू तड़के जा ड्यूटी पे, और सारे बैठे खाओ सो तम, और ऊपर तम मूस मरोड़ो। मैंने के कह दिया तेरे तै, न्यू तो बता दे। और के कहेगा तू? तेरे पे या एक बहू काबू ना राखी जांदी। हे माँ, देख मेरी बात ना समझ, मन्ने पैसे दे दे लेका, मेरी बेइज्जती हो लेगी घणी। मन्ने तो बहुत दिन पहले समझना चाहिए था, मेरा समझ में इब आई है, अक यो चल के रहा घर में। के चाल रहा है माँ? सारी तनख्वाह खा जाओ तुम, थारा खर्चा पूरा कोनी होंदा। माँ, मैं के जुआ खेलूं जो तेरी तनख्वाह ना खाऊं? अरे इब की बार सैलरी मांगी मैंने तेरे तै? अच्छा, इब कड़े मांगी है सैलरी? हिसाब देऊं? बिजली का बिल, खेत का बिल, खाद बीज, साबण शैम्पू, साग सब्जी, सब किमे जो घर में चीज होया करे ना, आड़े ताई के थारे फोन में रिचार्ज भी मेरली सैलरी तै हो सै। Our new कह है, बोले मन्ने तो इब कड़े मांगी है। अरे यो बिजली का बिल भी मेरे सिर, खेती बाड़ी भी मेरे सिर, जौन सा खेती बाड़ी करे उनने देख। अर बहू तेरे काबू की कोनी, बहू करे मेरी काट पांच। के काट कर दी माँ? मन्ने मेरे कान्या सुनी है, रहण दे तू। के सुण लिया माँ तन्ने, के बावली बात करे? गिरगिट भी ना बदला इसा ताला रंग है, जितने तू अर तेरी बहू बदलो हो। पर मन्ने इब बेरा लाग गया, मैं नहीं देऊं तमने फूटी कौड़ी भी। ए माँ, देख नू ना करे, इब की बार मन्ने सैलरी दे दे, अगली बार टाल मारिए। तेरे बाप तै ही मीठा है तू तो। ए माँ, किस तरह समझाऊं, मेरी बेइज्जती हो लेगी। क्यों बेइज्जती होने, बता, के तन्ने ब्याह करवाया सै? जबान कर रखी माँ किसी तै? जबान कर रखी, मेरे धोरै ल्या। कौन सा वो? किस बेस पे करी जबान है? के बेच रहा है अगला? कल तो माँ तू नू कह थी, अक हाँ कल ले लूंगी, कढ़वा कर दे दूंगी। इब इस तोड़ी रंग किस तरह बदल गई? मन्ने तेरी करतूत का न्यू ना बेरा था, अक तू बहू कम है बोले सै। अर तू अभी काम कर ले अपना, मेरे गेल फालतू माथा ना मारे, ना मैं तड़के कर दूं खड़े पड़े, बगा दूं डोबरे न्यारे। मैं अपनी तनख्वाह तै काम चला लूंगी और तू तेरा बाप के सीन में रह जी। मन्ने कोनी इसी चौधर की जरूरत। इब ना देवे के माँ पैसे? कोनी मेरे पे रुपये। दे दे माँ। ये माणस नै कती शर्म नहीं आती, नू नहीं जाणा है। चल, हमने लेकर बैठ गया तू तै। के बात होगी, क्यों तत्ताली हो गया है? तो चालना कोनी के, एक काके कै गई थी, नू कहती डांगरां नै संभाल लियो, हम छोरी कै जावां, तू ही चल हमने लेके बैठ गया। तो के करदा, तेरे सिंगार भी पूरे हो? पूरे हो रहे हैं सिंगार, चाल ले। वा छोरी रोंदी ओड़ मेरे पै तो कोनी देखी जांदी। तेरे तै तो बात कोनी करदी वा, डरदी बेचारी। नू कह भाई ने के तो बताऊं, के तो मैं कहूं। तो एक हुक्का पी लूं? कोनी पीणा, हुक्का पी लूं। समझा के आणी उसकी सासू जाके नै, आराम तै टिकाई तै बैठ के उड़ै समझाइए। इब नू कह, अक उसकी प्रमोद की बेबे भी आ रही थी, प्रिया ने जद भी कही होगी, अक इब ते मेरी नणंद आ रही है, इब भेज दो घरां, जद भी नी भेजी उस सासू रांड ने वा। तिल तागा बांध लिया छोरी का? सारा बांध लिया मन्ने। मेरा बेरा सै, मन्ने ज्ञान सै, के ले जाणा होया करे छोरी का जावै जब, के नी लेके जाणा होंदा। ठीक सै, तो चाल। हाँ, चाल, आ जा। ये चिलम आड़े धरी रहेगी, कोए ठा ले जाएगा इन्ने, फिर हांडे जाइए तू चिलम के रुपये लांता। चाल, भूल गया था। क्या था? माँ, मेरी बात तो सुणो, पर फिर मेरी गलती क्या है, नू तो माँ। मन्ने नू बता, क्यां खातर चुगली करे थी मेरी? हैं? छोरी आगे चुगली क्यां खातर करे? मन्ने कोई चुगली ना करी। तन्ने? क्रीम पाउडर लगाऊं मैं? तेरे बाप की कमाई की लगाऊं? थारे घर तै आवै के? माँ। थारे घर तै आवै के? मन्ने नू बता। माँ! माँ! फिर बोलेगी के? फिर बोलेगी? क्या करने लग रही है? इसने न्यू पूछ ले, अक क्या बोली है मेरी छोरी आगे? क्या बोल दिया फिर? क्या बोल दी? जितना ही मौसी नू सुन्नी ना समझे। तो मैं सुन्नी सूं। इन्ने न्यू पूछ क्यां की कमी है? आज 4 दिन मेरी छोरी आई थी, वा लाई उतर लाई थी ना। या किसे की छोरी कोनी के? या छोरी है तो अपनी औकात में रहे। भाभी। या तो बेचारी औकात में रहे। बोले ना। मौसी बहुत ओली है बस। चुप रहो, यो घर मेरा है। भाई, 6 महीने हो गए, पीहर का मुंह माथा कोनी देखण दे। तो बेच ना रखी, तेरा घर है तो। ब्याह के घाल रखी आड़े। अपनी औकात में रहो, नू देखो तुम किसके घर खड़े सो। औकात में हम अपनी में। फिर? लेकिन थम कोनी। कोनी? अरे ना रहवां, अरे ना रहना चाहते। ना रहना चाहते ना, तुम्हारी छोरी ने घाल दो, हमने कोई जरूरत कोनी आड़े सोचण की। ले जाके दिखा रहे हैं। मौसी, लिमिट तै बात कर ले, हम अपनी छोरी का उजाड़ के राजी कोन्या। हाँ, न्यू बोल। हाँ। मेरे आगे। हाँ, तो उजाड़ के राजी कोन्या, मार दे ना, क्यूकर देख लेंगे हम, तू मारण लाग रही डंगरां की ढाली ने। इसने न्यू पूछ, मेरी छोरी आई थी, उस आगे के कही उसने? के कही? कुछ ना कही। या भी किसे की छोरी होगी माँ। भाभी, मेरे आली का इतना दुख होया। तो चुप रह। चुप मैं बात रहूंगा। बात करूं ना मैं। जा संदीप, सुन लेण दे एक बार मन्ने भी। सच्चाई बताऊंगा, झूठ कोनी बोलूं। यो भी तेरा जाम्या तू बता ले सच्चाई। भाभी, मन्ने नुए कही थी, बेबे, देख, तन्ने भी अपनी माँ ने रुकण ने बुला ली 7-8 दिन, और मन्ने अपना गाम ना जाण देती, बात बात पर रोले करे जा है। झूठ बोले, गिरकावे, क्रीम पाउडर लगावे, और किसे का लगावे, मेरा आदमी जीवे सै। ये तेरी छोरी झूठ बोलती होगी तो? रहण दे, मैं आँख के सुण राखी मेरी कान ने। अच्छा, कान ने सुन ली, तू कदी छोरी ने कही है, तूने कान ने भी सुन ली। माँ। मन्ने किसे का डर ना लगे, कदे न्यू सोचो ना कि भाई दोनों जने तन्ने बुलाए होंगे ये। क्या बुलाए होंगे? म्हारी छोरी, हम मिलण भी नहीं आ सकते के? म्हारे धोरे तो घाले नहीं, हम ही तो रागे तो इन्हें बुला लिए होंगे। इज्जत कर ले, आए हो। रिश्तेदार सै, ठीक सै ना। मैं अपने घर चलूंगी। मन्ने बेरा सै किसकी इज्जत करनी सै और किसकी ना। ठीक सै, आए अपना चा पानी पियो, रिश्तेदारी ढाल, और अपना मिल फेट के जाओ। मन्ने कोनी चाहिए इसी गुलामी। भाई, इतनी मरोड़ भी अच्छी ना होती। मैं घर चलूंगी अपने, उरे ना रहूं। भाभी मन्ने लेके चलूंगी। बात सुन ले, जा ने तो अपना तलाक दे के जाइए मेरे छोरे ने। तलाक देने की जरूरत नहीं, इसके कोर्ट में चक्कर कटवा दिए बस। जा, थारे तै ऊपर होके लेके कटवाऊं के चक्कर है। हाँ। मौसी कोनी लेके जा तेरे तै ऊपर होके ने, जब राजी होके तू कर लेगी ना, जदे जागी म्हारी छोरी म्हारे घर ने। या तो राजी न्यू है, सुने। किस माटी की बन रही? इसका खून एक लुगाई है, लुगाई का दुख कोनी समझ सकती। इसने न्यू कोनी बेरा, अगर मेरी सासू तड़कै ड्यूटी पै जा सै, मेरी तनख्वाह पै ऐश करे और मेरे ऊपर टोंट मारे। मारने का कौन सा तुक बना तेरा? जब आई थी ना, नू झोली कर रही थी, अक नौकरी इसकी खातर। हाँ, इस खातर नू झोली पसारी थी म्हारे आगे तने। झोली पसारी होगी इसके बाबू ने, मन्ने ना पसारी, और ना मैं पसारूं। इस खातर के, तेरी खातर। हाँ, हमने नू कही तेरा छोरा लाग कोनी रहा, जब तो के बोली, इकी सासू लाग रही, इकी माँ लाग रही, क्यां की कमी रहण दूंगी? इसका मुंह मत काटण तै पहले चीज लेके देवां सां। रहण दे मैं। जी तो मारण हो रही थी तू। सिर में खड़े कर रखे इन्ने। तेरे खुद के छोरे के लाले पड़े रहे हैं, तू इसने लेके दे है। ठीक सै, यो घर म्हारा सै, हमने बेरा क्यूकर रहना। बस। जा तू। रिश्तेदार हो, रिश्तेदार नाल रहो। संदीप, नू ले जाने ले जाओ, ले जाओ, या कोनी टिकण दे। पुराना रह तू। के? देखिए भाभी किस तरह लेके गई है, ये गोडियां तले ले लेगी उसने। और भाभी, मेरी गलती याए रहगी, अक मन्ने इसकी बेटी आगे इसका जिक्र कर दिया। तो मन्ने ना बेबे तू? भाई, मन्ने ना बेरा था भाई, इसे पूले फूक के जागी। बस। हाँ, तो कोई बात ना, मैं समझूं, तन्ने तो नू कही होगी। अगर होगी माँ ने समझा दे, कह दिया रे, बैठ जा। के बैठ जा? और किस तै कहूँ भाभी, बेटे इसके डरे, बाबू इसके आगे बोलता ना, जा तै कही थी मन्ने तो, अगले छोरी की मान के, के बेरा सुधर जा। मन्ने बेरा प्रिया, तू अपनी जगह सही है, मैं तन्ने गलत कोनी कहंदी। बाकी बेरा है, देख, यो घर छोड़ के न जांदी भी अच्छी कोन लागे। इब उड़े जाके न बैठेगी, सौ ढाल की बात आड़े के करेंगे, और सौ ढाल की बात उड़े के मर्द माणस करेंगे। अक देख, किमे ना किमे कमी रही होगी, जद घरां बिठा ली छोरी। भाभी, तू नू देख ले, कौण ना डरता बहू के भाई भाभियां तै? पीर आळां का डर सबकै होया करै, पर थारै आगे भी किस तरह चिंगाड़ण लाग रही थी। तो कोन्या, उसकै मरोड़ घणी हो रही है। जब उसकी मरोड़ खत्म होगी ना, नू कहा ना, या मरोड़ तो आच्छे आच्छे नै लेके ना बैठगी। अबे मरोड़ तो उसकी दुआ दिया। हाँ। तो नी ना अपनी इज्जत जागी, ना भाई। ना इनकी जागी। ये काम करण की ना कहती मैं। प्रमोद भी किमे ना कहता। भाभी, प्रमोद के बाबू की जबान ना खुलती इसकै आगे, प्रमोद के कहेगा? कोई बात ना, एक ना एक दिन समझ जाएगी, तू चिंता ना कर, ठीक सै? इतनी ना सोचा कर तू। चाय पाणी बणा दूं, बैठो तम। ठीक सै। चाय पाणी तो आंदे पी ली बेबे। देखिए, छोरी कितनी करड़ी दुखी हो रही है, हैं? म्हारा आंख्यां आगे यो हाल सै, या तो हमने बतावै ही बहुत घाट सै। तो के करां, किमे कर भी तो कोन सकदे। पूरी बिरान माटी करके न राख राखी है। बाकी मन्ने विश्वास है इस पै, अपणे फर्ज तै पाछा ना हटै या। देखिए, एक ना एक दिन सोले भी आवेंगे। देखो, कद आवेंगे, भगवान जाणे। ये इतनी सामी गई है। फिर एक मजदूर कोन ला ले रे? क्या खातर? तम के हो? फिर 70 काम सैं हमने तो घर में। के काम है? डांगरां का करां, खेत का करां। फिर कै जणे हो? कै जणे हां, तीन जणे हां। अच्छा। बहू घर आळां में रह ले है। तीन जणे हो, बाबू बेटा दोनों जणे लाग गए ना जे, सामोर तो यो चट्टा 1 घंटा में लाग जाए, पर थारे तो नीत कोनी काम में, मेरी तनख्वाह पै आग बळै है थारे तो। तेरी आदत होगी लड़ाई करण की। सही कहूँ हूँ, मजदूर के फ्री में आवैगा? उस बहू गेली क्यां तै मारपीट करी तने? बहू गेली मारपीट नहीं करूँ, वो मुंह में आवै वो बक दे। किम्मे कोन बकदी, तन्ने तो नू चाहिए, तेरे तै ऊंचा कोई नहीं बोलना चाहिए। तू स्याणी है, सारे गलत हैं। मैं चाहती भी नहीं कि मेरे तै ऊंचा कोई बोले और मेरे तै कोई आंख तै आंख मिला के बात करे। नू सोच, अक मैं तन्ने दर्जा दूं हूँ, बस इतनी याद रख, नहीं मैं ना खड़े पड़े कर दी बाहर ना लाया करूं। उसके भाई भाभी आ रहे थे। फिर के लेके आए थे उसके भाई भाभी? भूखे नंगे। उनने सारी बात बता दी, बोला मौसा शर्म आणी चाहिए मौसी ने। शुक्र सै धक्के मार के काढे कोनी। अरे रिश्तेदार सैं अपणे। फिर रिश्तेदार सैं तो। सब नै खाण नै नहीं भाज्या करें। उसने न्यू बेरा अक या बूढ़ी नौकरी करे है, और नौकरी आला घर में क्यूकर आणा चाहिए? नौकरी तो आदमी भी करे हैं, कदे वो इतना घमंड कोन दिखावे। अच्छा, मैं घमंड दिखाऊं हूँ? घमंड है और के है यो? इसका मतलब थम खाओ हो, वो फ्री का आवे है। तेरे ए दियोड़े खावां हम ही, और के, अपणा हाथ पै तो हलांदे कोनी हम किमे भी। अरे तम करो के हो? ये चार ईंट बगाणी पड़गी, आड़े भी बहाना मार दिया, बोल्या कोई मजदूर बुला लेंदी। तू तो नौकरी करे है, महीना आळे दिन तनख्वाह ल्यावै है, तन्ने तो नू दिखै कि मैं ए काम करूँ इस घर में। अरे हम भी काम करां हां, भैंसां का दूध बेचां हां, जमींदारा का काम करां हां, थोड़े काम कोनी म्हारे, पर तन्ने दिखदे कोनी। मन्ने देखणे भी कोनी, अक के के काम करो हो, जितना काम करो ना, उसते दूणा खा जाओ सो, 70 शौक सैं थारे। या एक कमी है तेरे में, गा दे तू सारी चीजां ने। सही गाऊं सूं, तड़के जाऊं सूं अर सांझे बड़ूं सूं, अर इतनी सिरदर्दी हो जा सै, अफसरां में रह के देखो कोई। फिर उनका गुस्सा म्हारे पै तारै आके। इसा काम क्यों करो तम? अक मैं थारे पे गुस्सा तारूं? अरे हम तो सहन करण लाग रहे हां। ये ईंट बगा ले। कम तै कम रिश्तेदारां तो बख्श दे। सही करया है, जो भी करया हमने। तो ठीक है। कित्ते आण जोड़ण जोगा कोन छोड़ेगी मन्ने। कित्ते आणा जाणा भी कोनी, अपणा घरां काम करो और रोटी खाओ, जिसा पहरण नै मिले, इसा पहरो। तू तो घर नै रह है, हमने सारा जाणा पड़े है, शर्म तो हमने आवै है। ठीक कह के गई है भाभी भी, बसा के राखणा हो ना, वा इज्जत आली होया करे। अर खामखा चली जाती ना, तो उड़े भाई भाभियां के भी सौ ढाल के सवाल उठ जाते, उनकी भी बदनामी होती। अर एक ना एक दिन सही दिन आवेंगे, इसकै भी अक्कल लागेगी। जब तक या चटकाई है ना शरीर में। तेरे दिमाग में कोई बात बड़दी नहीं सहेली से, हाँ? के बात होगी इब? पागल हो रहे हो के तुम? पागल? तेरे तै कै बार समझा लिया मन्ने, अक माँ आगे ना बोल्या कर, ना बोल्या कर। मन्ने के कह दी? माँ ने मेरे भाई भाभी की बेइज्जती करके काढ दी है। तन्ने तेरे भाई भाभी दिखां, मेरी माँ नहीं दिखदी तन्ने? तो माँ तै किसने के कह दी, नू तो बताओ। अरे तू या तो सुधर जा, ना तो सारे मिलके। जान ते मार दे मन्ने। मरी जावे नी, जिब भी ठीक है। अर इब जै मन्ने बोलती दिखगी ना माँ का, तो गिट्टी दाब दूंगा। शर्म भी ना आती। तू भी न्यू सोचती के करण लाग रही हो। बुढ़ापे में टूट जागे ना, तो बेरा लागेगा। तू कोडे पे घरां भी पा जाया कर। वो छोरी का फोन आया था। क्या हो गया? लाग रही थी। वो बटेऊ ने मारे उसके आज। भाई, जमा सुन्नी मान ली छोरी, मन्ने लागे आड़े ल्याणी ही पड़ेगी। न्यू सबर तो था, कम से कम वो तो उसकी गेल्या है। ये माणस कोनी, दरिंदे हैं, मार गेरेंगे छोरी ने, उड़े ना छोड़िए उन्हें। छोड़ूं कोनी एक पल भी इब, अर तलाक करवाऊंगा, कोर्टां में घिसड़वाऊंगा उन्हें। मेरे तो न्यू थी, मखा ले 16 दिन आ जाएंगे, ये दिन सब में आवे हैं, कदे ना कदे तो अक्कल आओगी, पर इसे माणसां का अक्कल नहीं आया करती। तू लिया जाके ने, काम कर प्रिया ने। ठीक सै, मैं जाके समझा बुझा के ने, मैं कहते बेबे चाल आड़े जिंदगी पूरी ना हो, मार गेरेंगे तन्ने। तो एक काम कर, चाबी लेके दे दे मोटरसाइकिल की, जा। चाबी कोन ले रखे? चाबी कोन ले, मैं तो तेल चेक करूँ था इसका। मैं ले आऊँ भाज के ना, अरे बाजार लेके आइयो ने। ठीक सै, तावली आइए। प्रिया! के बात सै? काढ उस शेर ने, मैं देखूंगा कुकर ला दिया मेरी बेबे का हाथ। म्हारे घरां मैं ही शेर सूं। तैं शेर सै, तैं तो गिद्दड़ है। फालतू ना बोले। फालतू भी मैं बोलूं? हाँ, हाँ। हैं? कैसा भाई? ओ, के ड्रामा? बात का तन्ने कोनी बेरा, हैं? हाँ, फिर किस तरह? मेरी बेबे का हाथ कुकर लाया तन्ने? दूर होके बात। हैं? रोला नहीं करा करे। जमा सुन्नी मान लिया। इसकी हिम्मत किस तरह होगी माँ का बोलने की? अच्छा, तेरी माँ किमे बोलती कोनी? नीचे आवाज में बात कर। ओए। नीचे आवाज में तू कर ले। अरे, या सहन करी जागी के? अच्छा। मैं टेटवी दाब के आड़े मार दूंगा। ओहो, रहण दे तू। तै चुपे रह। गैंगस्टर है। अब तेरा ना कितना हिस्सा है? थप्पड़ का वो कोनी। मन्ने तो, मन्ने तो सारे तै बड़ा पहलवान। बुलाया किसने? दोनों बता पहले। मेरी भाण ने बुलाया हूँ, जद आया हूँ आड़े। क्या है सभी जन की खाट है? और थम के सोचो, अक मेरा कोई आगे पाछे कोन के? हाँ। नू तो थम जान तै मार के गेर दोगे। डिम्पल, ले जा, ये आड़े तो मौत मारेंगे। क्या? आराम तै, नहीं भीतर बुला दूंगा। बाहर चल। चल, क्या तू चल बाहर। बस, ये मारा पट्टा पट्टे। हाँ, देख तो ले, के कहने लग रहे हो? तन्ने के करया है? मन्ने के करा है? क्यों उठा बहू पे? माँ क्या बोल रही थी? बोल, बुलवाओ है तो बोल। ना, मेरे सिर पे चढ़ जाए जब तो ये राजी हैं बाबू बेटा। तेरे कोर्टां में चक्कर नहीं कटवा दी ने, तो मन्ने डिम्पल कौन कह देगा? फिर क्या खातर खड़े उरे होके बोले है? देख लो तेरे कोर्ट के करेंगे। उरे खड़े चुप हो जा, बोल रहे ना बस। भाई। गवाही हम दे देंगे, जा। भाई, इन गैल माथ कमाण की कोई जरूरत कोनी, मैं अपना सामान ले आऊं और अपने घर चल। कितने जाने की जरूरत नहीं है। जा गया तो। क्यों? बोल। तो जा, सामान ले जा। हाँ, देख। तेरी मार खाई जा सारी आड़े। रोकी बे। अरे मेरी बेबे, मेरे पे इतनी बोझ कोनी, ठीक? इसने राख सकूं हूँ, दोबारा ब्याह कर दूंगा इसका तलाक दुआ के। अरे तलाक कोनी देना, ये चक्की पे छोड़े दोनों की। अरे तू टेंशन ना ले संदीप, आपे पीसांगे चक्की। पीने का नहीं होगा। दहेज का केस ठोकूंगा जद। सही कहानी बोलूंगा, गलत कहानी नहीं माँ। तो कितने की दाम मानने की? सारा कुणबा पीछे पड़े रहे उसके। अच्छा, सारा कुणबा ने तल दीवा। कितने जान की? छोड़ मेरा बैग। अरली बड़ न ले, ठीक है? ये बाजू तोड़ के ना हाथ में दे दूंगा रे। ये बाजू ना, पर तू तो कोई तोड़ेगा। आ जा इब, बता। क्यों लड़ाई करने लग रहे हो? भाई, तू चल। क्या है? हाँ, ये तो नौकरियां का घमंड है ना। भाई। इसने भी देख के छोड़ूंगा। इनका घमंड खत्म हो गया। बापू मैं। सही है भाभी, जा। आराम से जिए उड़े, सुख तै। उजाड़ दिया होगा। मन्ने उजाड़या है? तो किसने उजाड़या? तू ही कह कर दी माँ। तू भी कोन डट्या? अरे मैं तो इसके कारण नहीं डटा। माँ की सीख में चाल्या करता। सुपर सत न सांस आवा है, मारण तो भाज्या है, कराम ले, जिलन को दने। इब थाने में चक्कर काटांगे ना, जी बेरा पटेगा। दमा होगी मरेगा, उड़ा बता। थाने में खून कर दिया गया। यो खून वर्गा ये काम सै। रुक जाओ, क्यों जुलूस काढो सो? मेरी ये गलती है, मेरा ही घमंड हो रहा था नौकरी का। अक मेरी तनख्वाह पै ऐश करें सारे, मन्ने न्यू ना बेरा था अक सब की अपनी अपनी जिंदगी है। तू तो किसी की मानी तो कोनी। तन्ने तो नू दिखा था भाई, मैं तो नौकरी लाग रही हूँ, सारा घर ना मैं चलाऊं हूँ, मैं सारे ने तल दूंगी। देख लिया नतीजा, उजाड़ दिया हुआ घर है। माँ, जब समझ मारी हो ना, इबे कित्ते कोनी गई होगी। अर जाके हाथ पांव जोड़ ले अर मना ले। क्यों खामखा बेइज्जती आड़े भी करवा रहा, अगले की भी करवाना। ओ भाई, कोनी मानना है, इब तो गुस्सा में है। ठीक है, ये ऊपर ने थुक के उड़ लाना है, वहां पड़या करे। अरे जितनी तू दुखी करे थी ना, इतनी कोई कोनी करदी होगी अड़ोस पड़ोस में। अरे अपनी बेटी समझ के राख कर तू, उसने माँ का दर्जा कोनी देवर के? माँ की ढाल तेरी सेवा करे रे, तेरी खाट में बैठी ना, चाह पाणी रे, रोटी टुक्का रे, तेरे पां दाबे रे, तू नौकरी करके आओ थी, हम तेरे पैर ले रे, पर तन्ने क्या ना, नू ठोकी वा। अरे इसकी भी गलती है। मेरी क्या गलती है बाबू? यो मेरी माँ का गुलाम है। 2-4 हजार का लोभ में गलती है तन्ने। ये माँ क्या कर दी? मैंने तो अगर मेरा आगा बोला है, नू करा है। बेटा। जिंदगी तन्ने बिताणी थी उस गेली, ना कि तेरी माँ ने। जो बेटा बेरोजगार हो ना, उसका माँ न्यू डांट मारया करे, नू ना बेरा। या सीख है ना, पत्थर पड़वा दिया करे, माँ करी थी यो काम, ठीक से ढूंढ पड़वा दिया। के गया? गई अगली, ठाकी पे गए। इन रुपया ने सर पर धर के नाच लिए। माँ, इब ले चल माफी मांग ले, उन्हें पता है। माफी मांग ले, जी तो समझ में कोनी आई। हाथ जोड़या करता दोनों आखा नी, मान जाओ रे, मान जाओ रे। फसल सूखी जाती, रुपया कोनी दिया करती। तम चल पड़ो, मन्ने एकली ने माफी ना दियो। कोनी बापू, आप जाओगे मेरी माँ। मैं थारे ते माफी मांग। अरे भाई, बस ठिकाना जब आओगे, ये तो डग जाए तड़का फिर करना है, ये ड्रामे फिर। ना माँ के कि मैं ना कहूँ, सारी तनख्वाह लिया के बहू हाथ में। डग जा दो बापू। चल, अड्डे ते ही गए होंगे, हाथ पांव जोड़ लेंगे। आ जा, कन हो ले।